जय जोहार संगवारी हो, वैभव कलेक्शन में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो आज आप मन के लिए साड़ी की फिर से एक नया कलेक्शन लेके आ चुके हों, वो भी बहुत ही ट्रेंडिंग और एकदम हट के कलेक्शन आप मन ला मिलने वाला है। बिल्कुल वीडियो में ना संगवारी हो, आप मन शुरू से लेकर एंड तक बने रहू, ताकि जो एक से एक कलेक्शन आप मन ला दिखाने वाला हूँ ना, अलग अलग प्रकार से हिट कलेक्शन आप मन ला दिखाऊँ। तो सबसे पहले आप मन ला इंस्टा के सबसे वायरल साड़ी ला दिखात हूँ। अब तक तो ये वायरल चले रहिस हे, ये ग्रीन गोल्डन वाले हा, है ना, ये देखो तो ये ग्रीन गोल्डन हा वायरल चले रहिस हे, है ना। अब आप मन ला ये दिखाऊँ हैवी ब्लाउज वाला, जो अभी हैवी ब्लाउज में चलत हे, ठीक है। एक ब्लाउज ओपन करके दिखा देता हूँ, बहुत झन बोलत हे कि ओपन वीडियो दिखावे करके, ठीक। तो ये आही एकर ब्लाउज, ब्लाउज पूरा हैवी मिलत हे संगवारी, ये देखो। एकदम यूनिक पीस। एला अपन हा सामने भी करवा सकथो, चाहे तो आस्तीन में भी डलवा सकथो। ओरिजिनल मोती के काम हो हे एमा। अब पूरा हैंड वर्क है। पूरा हैंड वर्क के और ऐसे छोटे छोटे से बूटा बने हुए, पूरा आही देख सकथो, पास से दिखा, पाइप के बने हुए आही मस्त, ठीक है। और साड़ी हा आप मन ला पूरा सिंपल मिलने वाला है, साड़ी ला पूरा ओपन करके। लेकिन कपड़ा एकर एकदम हाई क्वालिटी के हाई क्वालिटी के है, फ्रेंडली कपड़ा में मिलने वाला है। ये देख सकते हो एकर कपड़ा ला अपन पास से, और ओरिजिनल मोती और पाइप के भी काम होए, ठीक है। एला ओपन दिखाना है, नहीं दिखाना? दिखाते ना। चल ठीक है। साड़ी तो ऐसे पूरा प्लेन मिलने वाला है संगवारी हो, तो लेकिन तभो ले मैं सोचत रहेंव कि नहीं दिखाऊं ऐसे करके, ताकि पूरा वैसी तो रही है साड़ी, इंस्टा ट्रेंडिंग में जो आथे तो इसने। ये देखो, कुछ यही प्रकार से आने वाला है साड़ी ह। चल एक बार लगा के दिखाओ किस टाइप। गाना चलना, गोरी हरियर लुगरा, वही वाला सॉन्ग याद आ गइस एला देख के। और सावन में हरा कलर के चाहिए रही तो सबसे बेस्ट ऑप्शन यही है। हाँ। लेकिन एमा यूनिक यूनिक कलर है बहुत सारा, और कुछ कुछ पीस तो निकल भी गए, इतना सा साड़ी अभी बिक चुके हैं। देख सकते हो ये सब कलर एकरे ही कलर हरे पूरा, है ना। और कलर है एमा, एमा तो सब बिक गए पूरा। संगवारी हो, तीनों कलर ला एक के झन हा बुक कर चुके हैं पूरा, है ना। काबर की संगवारी हो, अभी तीजा अउ का बोलथे जी, रक्षाबंधन आत ना तो बहिनी बहिनी संघरा लेथे ना, ताकि तीनों झन एक साथ एक डिजाइन। तो तीनों बहन के होही काकरो, मतलब कि ओमन बुक कर डरे हे। नहीं, वो देरानी जेठानी है। देरानी जेठानी हरे। जेठानी वाले वाला। तो ये अभी कुछ कुछ कलर बचे हे, तेला अपन व्हाट्सएप के जरिए से अपन ला पता लगही। एमा ओनली थ्री पीस बचे हे संगवारी हो, अउ आही कलर जब अपन ला चाहिए रही तो अभी तो फिलहाल मोर पास तीन कलर अवेलेबल है, ठीक है। तो ये देख सकते हो ग्रीन कलर एक नंबर पीस है, और पार्टी वियर वाला भी लुक भी है और कंफर्टेबल भी साड़ी है, ठीक है। अब बॉर्डर भी और रेट एकदम कम होने वाला है एकर। रेट भी एकर साड़ी के हिसाब से प्राइस भी एकदम कम है, ठीक है। ये फर्स्ट हो गए संगवारी हो। अब आप मन ला दिखाहूँ सेकंड पीस एकदम जबरदस्त। तो संगवारी हो, बांधनी के एक नया कलेक्शन आए है। देखो लहरिया में। अब तक तो हमन हा गोटा पट्टी में बस में देखे। अभी तक तो ये चलत रहिस हे, अब एकर बाद में ये वाले आ गए हैं। ओ नहीं चलत रहिस हे, ओ चलत रहिस हे। हाँ, ये ब्लू, वो दोनों चलत रहिस, दो डिजाइन। ब्लू कलर सबसे ज्यादा ट्रेंडिंग में रहिस हे। अब देखो ये होने वाला है। अब एक पारी ला के बेच चुके हैं ना, दूसरा पारी हरे हा। कोई स्टेटस के जरिए से बिक गे रहिस हे। हाँ, ओकर वीडियो भी नहीं बना रहे हैं ना, ऐसे बिक गे रहिस हे। देखो। तो संगवारी हो, मस्त, बहुत ही सुंदर से एकर बॉर्डर है और एमा ना पिंक और येलो के काम है ना साड़ी में, यही एकर लुक ला एकदम बढ़ा दे। अगर ब्लाउज दिखाऊं, ब्लाउज वर्क तो पूरा पहले वाला जैसे मिलत हे, लेकिन बस एमा लहरिया प्रिंट मिलत हे। लहरिया के कारण ही तो सबसे ज्यादा हिट होइस जी, वो हा। और जो कलर के ऐसे लाइनिंग बने हुए, वही कलर के ब्लाउज आने वाला है। ब्लाउज आही, है ना, जो कलर की लाइनिंग है वही। ये देखो, अगर एकर कॉम्बिनेशन में अगर ब्लाउज सिल के पहनही ना, स्टिचिंग करवा के, तो एक नंबर लगने वाला है ये पीस। और एमा भी चार कलर मिलने वाला है। कौन कौन से कलर बता दे? एमा कौन कौन से देखे पड़ी यार? एमा संगवारी हो, आप मन ला ना एक रेड कलर मिलही। रेड कलर मिल जाही एमा। देखो, हाँ, चलो। रेड कलर आहे, ब्लू कलर आहे, ये तो वाइन पहले के, एक ये येलो कलर। येलो है, पर येलो में ना ब्लाउज आप मन ला ये कलर के मिलही, है ना? हाँ, जो पिंक कलर के मिलही। लाइनिंग दिखत वही कलर के ब्लाउज मिलने वाला है। हाँ, और एक ठो, अच्छा, ये तो पिंक हरे। पिंक जो दिखाइस तेन वाले हरे। चल हो गया, अब साइड कर, दूसरा नंबर देखा। चलो ठीक है, एक ये हो गया। अब एकदम यूनिक पीस दिखाने वाले हैं आप मन ला, एकदम चिड़िया वाले, चिड़िया डिजाइन। ये बोला थे हंसते। ये जयपुरी साड़ी आप मन ला दिखाने वाला हूँ संगवारी हो। एकदम डिटेलिंग पास से दिखाबो, तब आप मन ला समझ आही कि किस प्रकार से साड़ी है। देखो कितना जबरदस्त लुक है। रुक ना, अभी दिखाए नहीं कितना जबरदस्त लुक है कि दीदी। नहीं, इतना ही दिख गए। ये देख। अब ये बोल भाई। अब एकदम डिटेलिंग से दिखात हूँ ना, ये देखो, ये चिड़िया बने ना, पूरा हाईलाइट, मतलब हैंड वर्क के काम हुए है। और ये देखो पतला से बॉर्डर, जो आप मतलब बहुत ज्यादा वर्क पाइप मोती हरे। जो सबसे ज्यादा पसंद आथे ना आप मन ला, पत्ता से बॉर्डर और एमा हैंडवर्क, हैंडवर्क बॉर्डर भी है। और चिड़िया बने हुए पूरा कांच वाले से, है ना? हाँ, पूरा हैंडवर्क के एमा काम होए संगवारी हो। मतलब चिड़िया है ना, चिड़िया के पूरा वर्क बने, मतलब वर्क होए हुए है। और ये मा सितारा के पूरा मतलब कि ऐसे पंख बने हुए है और ये मा हैंडवर्क के चारों तरफ हाईलाइट होए हुए है, है ना? हाँ। और देखो, ये नहीं कि पूरा भरे हुए है भाई, साड़ी पूरा भरे हुए है चिड़िया से। देखो कितना जबरदस्त लुक है और प्राइस बहुत कम होने वाला है एकर। साड़ी के हिसाब से प्राइस बहुत कम है और साड़ी पूरा भरे हुए आप मन ला मिलने वाला है संगवारी हो। देखो, ये पूरा प्लेट एरिया में आही। और कलर के बात करें तो इतना यूनिक यूनिक कलर है एमा, आप मन व्हाट्सएप करहू ना। हाँ, अभी कुछ कलर दिखा देबो एमा वीडियो में ही। ये आ जाही संगवारी हो ब्लाउज, ठीक है। ये देखो, ब्लाउज में पतला से लाइनिंग आने वाला है। आप मन ला ब्लाउज, हाँ, एक नंबर पीस भी है, पार्टी वियर भी लुक भी है, कंफर्टेबल भी साड़ी है। और सबसे हिट के, मतलब कोई कोई लगथे ना एकदम सेम सेम साड़ी मत पहिनन, मोर तो खासकर चॉइस है कि मैं पहिनों साड़ी, कोई दूसरा मत पहिने, ओकर लिए सबसे अच्छा पीस है, है ना? तो संगवारी हो, अभी तक जो भी कलेक्शन लाबो ना, एकदम हटके ही पीस लाबो आप मन के लिए, है ना? एक नंबर लुक दिही। तो देख सकते हो कितना, हाँ, वाकई में बहुत जबरदस्त लगत है। मस्त लगने वाला है, है ना? तो ये हो गए सेकंड पीस। देखा, कलर मन ला दिखा दे जल्दी से फटाक से। एक बार पूरा निकाले ना कीजिए, हाँ, पूरा जमे है। चलो ठीक है, व्हाट्सएप करो, आप मन कलर दिखा देबो वहाँ, है ना? अब आप मन ला सेकंड जयपुरी वाला दिखा दो हमारी साड़ी, ठीक है? इतना हल्का है, इतना हल्का है ये साड़ी, बता नहीं सकूँ। लेकिन कपड़ा एकर हाई क्वालिटी है, जॉर्जेट, ओरिजिनल जॉर्जेट कपड़ा हरे, हाँ, देख सकते हो कितना जबरदस्त। ए फ्लावर में देखो। पास से दिखात हूँ, कपड़ा क्वालिटी पता लग जाए आप मन ला। देखो, जॉर्जेट कपड़ा हरे, एकदम ओरिजिनल वाला। और ये में ना पूरा फ्लावर में गुलाब में ना कांच के पाइप वर्क का मोती काम होए, ठीक है? ये प्रिंट हरे संगवारी हो, एमा छोटे छोटे स्टोन के भी काम और मोती के काम होए हुए है। एमा हाईलाइट पूरा चारों तरफ हैंड वर्क के काम होए हुए है। और ये मा भी बॉर्डर में भी हैंड वर्क के काम होए, देख सकते हो। प्लस मोती और ये का बोलते हैं, पाइप वाला मोती के दोनों के काम होए हुए हैं। चलो अब एला ओपन करके दिखा दो, इतना तारीफ काफी है ये साड़ी के लिए, है ना? तारीफ के का बात है, जो दिखत है वो बिकत है। बताना जरूरी है। देख सकते हो कितना जबरदस्त। एकदम पतला कपड़ा में है, मतलब कि कहे जाए मुलायम वाले कपड़ा भाई। एक नंबर फैब्रिक है। यही तो क्वालिटी है एकर। ओकरे कारण तो एला जयपुरी साड़ी बोलथे जी। पूरा हर एक फ्लावर में हाईलाइट पूरा मतलब हैंड वर्क के काम होए हुए। अभी ये तो स्टेटस के जरिए से मैं दो पीस बिक चुके हैं, जो कि वहां पास रखा हुए। देखो, एक पीस ये वाला बिक चुके हैं और एक ठो नीचे रानी कलर दिखत है, ये भी बिक चुके हैं। एक ठो कहाँ जात पता है तोला? कहाँ? गुजरात जात है। गुजरात, गुजरात से आत है ऑर्डर संगवारी हो, सोच सकते हो। एक ठो गुजरात जाने वाला है। ये रहे एकर ब्लाउज। ये ब्लाउज आही सेम कलर में, ठीक है। जल्दी से ऑर्डर करू संगवारी हो, करके जयपुरी साड़ी ना एकदम जल्दी आउट ऑफ स्टॉक हो जाथे, काबर कि एकदम इत्तू से देख, एकदम इत्तू से थोड़ा से बन जाथे, एकदम मस्त मुलायम रथे साड़ी ह, ठीक है। मतलब फोर्थ, अब दिखा दो फाइव ना, पांचवा नंबर के साड़ी दिखा दो, सावन स्पेशल संगवारी हो आप मन के लिए। एला ना अपन तीजा में भी पहन सकते हो, पता है। ये मत सोचो कि एला हम तीजा के लिए ले रहे हैं तो ये साड़ी वेस्ट हो गया, ऐसे बात नहीं है। एला शादी वादी में भी पहन सकते हो। तीजा के साथ साथ सावन स्पेशल करके भी ले सकत हो। एक बार सावन स्पेशल, हमारा सावन, एक महीना में। हाँ, एकर बाद में आप मन ह मेहंदी वगैरह में, हल्दी वगैरह में भी इस्तेमाल कर सकत हो ये वाला साड़ी ला। एक नंबर साड़ी संगवारी, कंफर्टेबल साड़ी, एकर फैब्रिक भी एकदम मस्त ना, सॉफ्ट कपड़ा में है, बहुत अच्छा क्वालिटी के है ये साड़ी। प्राइस भी वैसने कम मिलत है। एकर बॉर्डर ला आप मन एक बार देख लो अच्छा से, ठीक है? बढ़िया चौड़ा से के साथ में है। चौड़ा से बॉर्डर मिलत आप मन ला। हाँ, बॉर्डर भी आप मन ला फुल मिलने वाला है, ये देख सकते हो। वियर करे बाद में भी एक नंबर लगही, पता है। एक ब्लाउज आप मन ला ग्रीन कलर में मिलने वाला है। ब्लाउज भी आप मन ला काफी हैवी मिलही संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकते हो कितना हैवी वर्क हुए है पूरा ब्लाउज में, एकदम जबरदस्त लुक आने वाला है स्टिचिंग होए के बाद में। करे के बाद में एक नंबर दिखही, हाँ, तैयार है हो पहिनबे त हानि। तो संगवारी ये सब कलेक्शन है और एमा सिर्फ ना ये सिंगल कलर मिलही। तो अभी ग्रीन कलर के फुल स्टॉक आ है, ये तो अपने सैंपल रखा है, अंदर में वो रखा है, दरी रखा है, अंदर में वो रखा है। संगवारी बहुत ज्यादा मजाक भी कर लेथे यार। तो जो भी आप मन ला पसंद आत हो, इतना सारा अभी जो साड़ी के कलेक्शन दिखावत हे ना, ओमे से जो भी कलर पसंद आत हो, फटाक से ऑर्डर करो, काबर के वीडियो डलते ही ना संगवारी धड़ धड़ मैसेज आथे ना, तहां जल्दी से आउट ऑफ स्टॉक हो जाथे। पिछला मैसेज में रीड नहीं हो रहा, आगू मन के रीड होके सब बिक जाथे। स्टॉक हो जाथे। संगवारी हो, अगर आप मन ला स्टोन वाले आप मन ला साड़ी चाहिए, तो भी आप मन है ना व्हाट्सअप करहू, है ना, व्हाट्सअप करहू स्टोन वाले साड़ी देखा करके, इस प्रकार से बॉर्डर वाले, जगहवार। है ना। तो एकर लिए ना आप मन व्हाट्सअप करहू, एकर कलर मन ला आप मन ला व्हाट्सअप में दिखा देबो। और ये ट्रेंडिंग साड़ी पूरा फुल स्टॉक आ चुके हैं, देखो यहाँ पास रखा हुए है। ये देखो, तीन चार बंडल, दो बंडल खत्म हो चुके हैं, तीन बंडल बचे हुए हैं। तो जल्दी जल्दी ऑर्डर करो आप मन ह। हाँ। जेमन ला संगवारी हो जगुआर साड़ी चाहिए रही ना, तो बिल्कुल यहाँ मिल जाही। आते नहीं एकदम हमारे पास। जगुआर नहीं समझे, वो सॉटन कपड़ा बताओ, पट्टी वाला। ओकर नाम जगुआर है पर। कोई भी रहा है, नाम से का लेना देना। ले संगवारी हो, देखो, वियर करे के बाद में कुछ अइसने दिखही येलो कलर के साड़ी में। और पूरा ब्लाउज पहनबे त अलग ही लुक दिखथे भाई। और पर अइसने लगा बस के मैं सैंपल दिखाऊँ आप मन ला, बस कुछ इस प्रकार से लगही करके, ठीक है। तो जो कलर आप मन ला पसंद आथे, फटाक से स्क्रीन में नंबर शो होत हे मोर, ओमा जाके कांटेक्ट करो, मैसेज करो, कॉल करो। जेमन चैनल में नवा हो, तेमन सब्सक्राइब करके जाहू, ताकि जब नवा वीडियो लाओ, नया कलेक्शन लाओ, तो आप मन का नोटिफिकेशन सबसे पहली ना आप मन के पास में पहुंच सके। ठीक है, तो फिर से मिलूँ एक नए कलेक्शन के साथ में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।